अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर थकन के। प्रदेश म समर्थन मूल्य म धान खरीदी बर 27 नवंबर ले करे जाही टोकन जारी। प्रदेश म 21,48,000 किसान मन से 90 लाख मीट्रिक टन धान खरीदी के 1 दिसंबर ले होही शुरुआत। 28 नवंबर के होही निगम मंडल के नाम के घोषणा। प्रदेश कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया करही नाम के घोषणा। प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति नियंत्रण म होए सेती मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लॉकडाउन या नाइट कर्फ्यू लगाए से करिस इनकार। जिहां केस ज्यादा, उहां कलेक्टर मन ल कंटेनमेंट जोन बनाए के मिलही अधिकार। सूरजपुर के लटोरी थाना म होए हिरासत म मौत के मामला म परिजन मन जूनियर इंजीनियर के लाश ल सड़क म रख के करिन प्रदर्शन। मामला के होही न्यायिक जांच, एसपी ह लिखिस जिला सत्र न्यायाधीश ल चिट्ठी। साइबर क्राइम से बचे बर राजधानी पुलिस के अभियान साइबर संगवारी के सीएम भूपेश बघेल ह हरा झंडा दिखा करिस शुभारंभ। साइबर संगवारी घूम घूम के लोगन मन ला साइबर क्राइम ले बचे के बारे म बताही। राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार विजय कुमार कल देर रात पहुंचिस राजधानी। आज मुख्यमंत्री ले करही मुलाकात, डीजीपी अउ सीआरपीएफ के अधिकारी मन संग करही बैठक। बस्तर के हालात अउ नक्सल ऊपर होही चर्चा। प्रदेश म मास्क पहिनना होइस अनिवार्य, नइ पहिने म 200 रुपए के लगही दंड, सरकार ह आदेश करिस जारी। प्रदेश म कोरोना के कहर जारी, कल रात तक मिलिस 1829 मरीज, त 15 लोगन कोरोना से गंवाइन अपन जान। देव उठनी एकादशी आज, आज के दिन भगवान विष्णु के स्वरूप शालिग्राम के देवी तुलसी से विवाह अउ पूजा पाठ होथे। आज के दिन ले शुरू होथे जम्मो प्रकार के शुभ कार्य। स्वास्थ्य मंत्री ह लगाइस केंद्र सरकार पर आरोप, कहिस नइ मिलत हे केंद्र सरकार के कोनो मदद। मंत्री ह सितंबर, अक्टूबर अउ नवंबर के कोरोना मरीज के गिनाइस आंकड़ा, सरकार ले मांगिस आर्थिक मदद। देश म फेर बाढ़त कोरोना के उपजे हे लॉकडाउन के सवाल ऊपर स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिहिस जवाब, कहिस नइ हे कोनो लॉकडाउन जइसे स्थिति, संक्रमण पाए जाए म जिहां जरूरत हे तेन म बनाए जाही कंटेनमेंट जोन। जनपद पंचायत बलौदा के ग्राम पंचायत कुदरी म खेत भीतर रखे धान के खरही ल अज्ञात लोगन मन लगाइस आगी। बगल के खेत म लगाए गए आगी बगरत हुए पहुंचिस खरही तक। आगी लगे ले पूरा धान के खरही होइस जर के राख। अज्ञात आरोपी के नाव पुलिस दर्ज करिस रिपोर्ट। ड्राइविंग प्रशिक्षण संस्थान जल्द जारी करही निर्देश। एसआई, एएसआई वाहन मन के जांच के अधिकार देहे बर करिस अनुशंसा। सड़क म अनावश्यक मोड़ ब्रेकर, शहरी क्षेत्र म सड़क के चौराहा म प्रकाश के व्यवस्था सुचारू रूप ले करे ला कहिस। वकंडम वाहन अउ ओवरलोड वाहन पर कार्रवाई बर जारी करिस आदेश। राज्य म टीकाकरण के तैयारी शुरू कर दिए गए हे। राज्य म स्वास्थ्यकर्मी मन के 97% तैयारी हो चुके हे पूरा। टीकाकरण के संपूर्ण निगरानी बर राज्य म किए गए हे टियरिंग समिति के गठन। कांकेर जिला म पाछू 2 महीना ले आतंक के पर्याय बने हाथी मन के झुंड ह एक बार फेर चरामा क्षेत्र म मचाइन हे उत्पात। हाथी मन के झुंड ह भानुप्रतापपुर अउ बालोदा के सीमा क्षेत्र ले लौट के फेर उत्पात मचाए हे। कई लोगन के घर अउ फसल ला पहुंचात हे नुकसान। रायपुर के गुढ़ियारी म होए गैंग रेप के दूसर आरोपी गिरीश साहू ला पुलिस पकड़े म पाइस सफलता। मामला म एक अउ आरोपी हिमांशु गुप्ता ला पुलिस पहले ही कर चुके हे गिरफ्तार। एक अउ आरोपी उपेंद्र गुप्ता अभी भी हे फरार। छत्तीसगढ़ म अब नइ लगाए जाए लॉकडाउन, स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस, प्रदेश म नियंत्रण म हे कोरोना, फिलहाल ना लॉकडाउन के जरूरत हे अउ ना ही नाइट लॉकडाउन के। राज्य के ग्रामीण अंचल म बेहतर पेयजल व्यवस्था सुनिश्चित करे बर केंद्र ह जल जीवन मिशन के तहत हर घर म नल पहुंचाए व बनाए योजना म गड़बड़ी के कारण राज्य सरकार ह एखर टेंडर जिला स्तर ले कराए बर प्रस्ताव केंद्र सरकार ला भेजे रहिस, लेकिन केंद्र ह भेजे गए पत्र के जवाब अब तक नइ दिए हे। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।